मजा ले ले रे, मजा ले ले रे, मजा ले ले रे, टूरी मजा ले ले, मजा ले ले, मजा ले ले, ए टूरी मजा ले ले, मजा ले ले, मजा ले ले, ए मजा ले ले रे, कुंदरू करेला के मजा ले ले, ए मजा ले ले रे, मइके के रहत ले तैं मजा ले ले। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के फेमस सिंगर अशोक सम्राट भैया। इखर मन के गीत ला तो आप मन सुने ही हो संगवारी हो, बहुत अच्छा अच्छा गाना गाए हे मन ह। जैसे गाना के बात करबो तो मजा ले ले, बलगी बाजार, अनेकों इखर मन के गीत हवे। तो आज इखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में, कहाँ रहिथे, कैसे गीत संगीत के सफर के शुरुआत होइस हे, का कुछ कहानी हे, सब चीज ला आप मन ला जाने बर मिलही। तो संगवारी हो, ज्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ अशोक सम्राट भैया से। भैया, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार। जय जोहार। जी भैया, अपन बारे में बताओ आप मन हा कि आप मन के जन्म कहाँ होइस, कब के होइस हे, शिक्षा कहाँ तक होए हे? ठीक। का हे दिलीप भाई, जितना मोर मितान चैनल के जनता जनार्दन एक बार पुनः प्रणाम करत हूँ और जोहार करत हूँ। और दिलीप भाई, तोला धन्यवाद देत हूँ कि तैं हर कलाकार ला, हर फिल्म ला प्रमोट करथस और जगह जगह में दिखाथस, एकर लिए तोला बहुत बहुत धन्यवाद। और रहा सवाल मोर बात, तो मैं अभी जन्म स्थान मोर एक बनगवां क्षेत्र में होए हे, जेन खरसिया एरिया के अंतर्गत छोटा सा गांव में होए हे। जिला रायगढ़। हाँ, जिला रायगढ़। हाँ। और पढ़ाई लिखाई सब बाहर होए हे। अच्छा। और पिताजी भी सर्विस में रहिस हे। अन्य राज्य में? नहीं, अन्य राज्य में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में होए। ओकर बाद मोर भी 18 साल से सर्विस लग गइस, 17 साल से ऑर्डर आ गइस, 18 साल से सर्विस करत हूँ मैं अभी एसईसीएल कोल खदान में। हाँ। जी। तो भैया, आप मन के शिक्षा आखिरी तक कहाँ होए हे? बीए तक कंप्लीट करे हूँ मैं, 12वीं तक, 8वीं पढ़े हूँ, 12वीं तक पढ़े हूँ, फिर नौकरी लग गइस। ओकर बाद में अपन प्राइवेट करके मैं बीए तक करे हूँ। जी। पढ़ाई के। जी। तो भैया, आप मन के गीत संगीत के सफर के शुरुआत कैसे होइस हे? का कुछ माहौल रहिस घर परिवार में, कैसे ये क्षेत्र में आप मन कदम रखे हो? दिलीप भाई, का है कि सबो कलाकार मन जेमन हिट होथे, चाहे बाद में भी होथे, हमन रामायण गाए से ही चालू करथन। अच्छा। और भजन से शुरुआत करे हन, धीरे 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 इतना ज़्यादा आशीर्वाद मिलत गिस कि कंपनी तरफ से भी मोर ऑफर आत गिस और धीरे धीरे इतना हमन ला आगे बढ़ा दिस कि मजबूर होकर के हमन ला गाना गाए बर पड़ गे। उसे कोई क्लासिकल, कोई संगीत नहीं है, फिर भी टेक्निक एक ठो पकड़ लेन हमन कि छत्तीसगढ़ में कैसे गाना है और कैसे गीत चलथे, ओकर माध्यम से उसी टाइम से हमन 5वीं पढ़े के टाइम से ही गात बजात आत हन। अच्छा, 5वीं पढ़त था तब से अभी शुरुआत हो गई है। हाँ, हाँ, पढ़ाई में उतना ज़्यादा ध्यान नहीं रहिस, बाकी गीत संगीत में बहुत ज़्यादा ध्यान रहिस। जी, जी। तो घर में कोई रहिन कलाकार, कोई रामायण गाए, कोई जाए रामायण में? हाँ, चाचा रहिस हे, बाकी उतना ज़्यादा नहीं रहिस, बेचारा अपन तरफ रहिस हे। वो मैं कोशिश भी करें कि मोला सिखातिस चाचा, लेकिन नहीं सिखाइस, क्योंकि बेटा पढ़ाई लिखाई करो, अपने उधर देखो, इसमें छोड़ दो। अच्छा। नहीं, थोड़ा सा जिद एक ठो आदमी के। तो वैसे धीरे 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 आगे बढ़ गए। जी, तो आप मन ज़्यादा काखर से जब प्रभावित रहे हो, मतलब कोई से कलाकार ला जो आप मन देखा सुनो तो लगे कि नहीं, मोला भी ओखरे जैसे बने, काखर से ज़्यादा प्रभावित रहे? हाँ, ये बात बहुत बड़े मायने रखथे। काय जेन जमाना में शिव कुमार तिवारी जी चलत रहिस हे, ओकर से भी ओकर लोकगीत के जो इतना बढ़िया लगे, ओकरे गाना से हमन शुरुआत करत करत धीरे धीरे दिलीप षडांगी जी, जितना पुराना कलाकार मन है, एकर माध्यम से हमन गीत के पता चलत गिस कि ऐसे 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 होथे। और सब कलाकार से मिलत गेन, ककरो घर जान, हमन मोटरसाइकिल लेके चल देन, ट्रेन में चल देन, मिल के आन, और मिल के आए के बाद ओकर से हमन ला प्रेरणा मिले। और धीरे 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 सबके आशीर्वाद मिलत गिस और जगह जगह मिलत गिस। कोरबा से भी रिकॉर्डिंग शुरू करे हन और लगभग 1997, 95 से चालू करेन रिकॉर्डिंग। अच्छा। कटक में भी रिकॉर्डिंग होए हे 1997 से 2004 में, ऐसे करके फिर धीरे लगे छन अपन तरफ से जितना मेहनत होथे करथे। पहला गीत आप मन के कौन से रहिस भैया? पहला गीत एक ठो मोर मन रसिया करके गीत आए रहिस हे। बहुत पहले गीत आए रहिस हे, आज के डेट में वो मार्केट में नहीं है। कैसेट के जमाना। कैसेट के जमाना रहिस हे। जी। कैसेट के जमाना से हिट रहिस वो गाना, ओकर बाद धीरे से वो बंद हो गइस। ओकर बाद डीवीडी प्लेयर आइस, वो भी बंद हो गया। अभी यूट्यूब चैनल चालू हो गए। तो आप मन के जो पहली रिकॉर्डिंग वाला जो गीत रहिस हे, ओला थोड़ा सुनाते हो, का कहत रहे हो, ओकर अनुभव बताते हो कि रिकॉर्डिंग करवाए बर गे रहो तो का कुछ माहौल रहिस हे, कैसे होए रहिस हे? हाँ, ओकर वो जमाना ऐसे रहिस हे कि टू ट्रैक के जमाना रहिस हे, और टू ट्रैक में एक बार यहाँ से गायक चालू करेन हमन, तो लास्ट तक गाना है। अच्छा। बीच में रुकना ही नहीं है। हाँ, हाँ। तबला, हारमोनियम, ढोलकी जो भी बजत है, बजते जाना है, बांसुरी बजत है। तो केके कंपनी से मैं गाए रहे हूँ पहले, भोला राम जी रहिस हे साहू, वहाँ रायपुर में, ओकर स्टूडियो से हमन, बहुत मेहनत लगे एक गाना के लिए, 4 घंटा, 5 घंटा हो जाए वो टाइम, बहुत मेहनत लगे। और लेकिन मेहनत के बाद भी फल तो मिले ओकर। बिल्कुल। हाँ, हाँ। तो भैया, दो लाइन सुनाते हो, का कहते हो आप मन के पहली गीत ला? पहली गीत ला? हाँ। मोर मन रसिया, मोर मन रसिया जोड़ीदार, मोर मन रसिया जोड़ीदार। ऐसे एक ठो गीत रहिस, बहुत, हसीना बानो करके एक सिंगर रहिस हे, ओकर से गवाए रहेन। ओकर थिरमन दास जी के भाई हसीना बानो और हिरमन दास जी बांसुरी कंपोजिंग से म्यूजिक देत रहिस हे वो। और केके कंपनी में ओकर नाम बहुत बढ़िया चलत रहिस हे, तो ओकरे गीत लिखे रहिस पूरा। अभी तो याद भी उतर गए, मार्केटिंग जमाना है, जितना गीत है तो याद भी ज़्यादा नहीं है, उतर गए याद भी गीत के। आप मन के लोक कला मंच भी चलत होही भैया? हाँ, लोक कला मंच चलथे। सबसे पहले जागरण करत रहे मैं। जागरण के बाद लोक कला मंच चलथे। बढ़िया चलथे। जी, के साल हो गए लोक कला मंच ला चला? लोक कला मंच लगभग 15-20 साल हो गए। जी, जी। 15-20 साल सांस्कृतिक विभाग से भी कार्यक्रम मिलथे और ये तरफ से भी कार्यक्रम मिलथे। बढ़िया है लोकगीत। आप मन ला कौन से ऐसे जो गीत है जेकर से कहीं ना कहीं जो है दर्शक मन के बीच में जो है ज़्यादा प्रसिद्धि मिलिस होही, तो कौन से गीत है जेकर बाद से आप मन के जीवन में कहीं ना कहीं बदलाव आइस होही, लोगन मन के बीच में आप मन के एक पहचान बढ़िस होही, कौन से गीत रहिस हे? हाँ, दिलीप भाई, का है कि सबो जानथे, मजा ले ले शुरुआत होइस हे। कुंदरू करेला के मजा ले ले। और मजा ले ले गीत जब चलिस, ओकर बाद एक दो ठो गीत और हिट होइस, बलगी बाजार म छुरा कछार म, एक गीत, फिर मोबाइल म कतक गोठियाबो, दिल तुझे दिया प्यार तुझे किया, ऐसे गीत हिट होते गिस हे, छोटे छोटे छोटे। बाकी सबसे ज़्यादा मजा ले ले, मजा ले ले एक मोर जिंदगी ला उठाए है। उठाए है। और कलाकार के लिए एक गाना ही काफ़ी रथे, जे गाना हा पब्लिक ला पसंद आ जाथे, उठा जाथे। बिल्कुल। ओकरे माध्यम से ही मोला पूरा छत्तीसगढ़ जानथे। तो दर्शक मन ला फिर एक बार मौका देबो मजा लेके। जी। ठीक है। मजा ले ले रे, मजा ले ले रे, मजा ले ले रे, टूरी मजा ले ले, मजा ले ले, मजा ले ले, ए टूरी मजा ले ले, मजा ले ले, मजा ले ले। ए मजा ले ले रे, कुंदरू करेला के मजा ले ले, ए मजा ले ले रे, मइके के रहत ले तैं मजा ले ले। क्या बात है भैया, काफ़ी कड़क आप मन के आवाज़ है और दर्शक मन यही आवाज़ ला सुने बर तरसत रहिथे। भैया, आप मन के भी आने वाला समय फिल्म भी आने वाला है, देख मगर प्यार से। हाँ। फिल्म में भी आप मन ह काम करत हो, का कुछ भूमिका में आप मन नजर आने वाला हो, फिल्म के बारे में भी बताओ। हाँ, ये का है कि फिल्म तो और चार पाँच ठो मैं कर चुके हूँ। ब्यूटीफुल, संगवारी, एजाज सर के कोयला है और एक ठो और फिल्म में जेला नहीं हो पाइस हे, अंधियार, अंधियार करके। तो फिल्म में काम करत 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 आज अनुभव थोड़ा थोड़ा है और अभी जैसे डायरेक्टर और निर्माता निर्देशक दिलीप राय जी, अजय दोनों हैं, तो एमन के मार्गदर्शन से ही हमन काम करे हन। और बहुत अच्छा है फिल्म और रोल भी अच्छा है। अब देखे में ही सब ला समझ आही और पब्लिक के कैसे हमन ला आशीर्वाद मिली। हमन तो चाहत हन कि देखी तभे आशीर्वाद मिली, बिना देखे तो आशीर्वाद मिले नहीं। अब देखे के बाद ही समझ आही। तो इसने ओकर डायरेक्शन में काम करे हूँ। जी, जैसे आप मन के लुक तगड़ा है, वैसने आप मन के फिल्म में भी रोल तगड़ा होही, ऐसे लगत मोला। हाँ, जैसने अब का है कि जेन ला जैसे रथे रोल, ओला उसने ही रोल मिलथे। तो मोर जैसे शकल सूरत, उसने रोल मोला दे गे हे काम करे। क्या बात है, बहुत बधाई हो भैया आप मन ला तो फिल्म ला लेके। भैया, आप मन के लुक भी काफ़ी पसंद करथे लोग ला, लोगन मन, आप मन के फैन मन ह। हाँ। का बोलना चाहो, ये लुक ला जो है आप मन शुरू से रखत हो कि गीत संगीत के शुरुआत, मतलब सफर से आप मन ह रखे चालू करे हो? का है दिलीप भाई, पहले जो है बाल मोर लंबा लंबा रहिस हे। हाँ। लेकिन जब एजाज सर देखिस और मोला काम दिस फिल्म में, तो बोलिस कि बेटा टकला हो जा। अच्छा। टकला होए में तोला थोड़ा सा एक अलग रूप मिली, अलग पहचान मिली। तो मोला टकला करे के बाद ओकरे द्वारा ये जो शकल सूरत मिले है, उसने ही चलत आत है। जी। बस ये कि कई जगह गाली खाए, मतलब, "देख साले टकला जात हे," ऐसे तो अच्छा लगथे, मतलब, अपन ला बेकार नहीं लगे कि जोन अपन शकल कम से कम ओकर माध्यम से पहचानत तो है। पहचान है। प्यार से बोलथे, कोनो भी बोलथे त, कोनो कुंदरू करेला के मजा ले ले वाला जात हे, ऐसे वाला कुंदरू करेला वाला जात हे, कई प्रकार के, बाकी अच्छा लगथे। यूनिक हो जाथो आप मन ह, तो कहीं भी जाथो, बिल्कुल ऐसे पहचान ही लेथो ही है। हाँ, पहचान मिल जाथे। जैसे कोनो कलाकार के लंबा बाल रथे, ओकर से पहचान मिलथे। अब छत्तीसगढ़ में लगथे कि एक ठो मैं ही टकला कलाकार हूँ। बिल्कुल, और दाढ़ी मेछा के भी स्टाइल आप मन के अलग है भाई। हाँ, हाँ, वो समय देख के बनाते रहथन भैया। हाँ। जैसे पब्लिक डिमांड के अनुसार समय देख के बनाए पड़थे। अदलत बदलत रहथन, वही तो कलाकारी है। वही तो कलाकारी है। हाँ। कलाकार के रूप अनेक है किते। हाँ, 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 वही है, मेहनत थोड़ा सा लगथे। भैया, आप मन के जितना भी, जैसे हमन गाना सुनथन, तो आप मन स्वयं ओखर रचना करथो कि अउ ऐसे गीतकार है? नहीं, 90% मैं ही करे हूँ। 90% मोर गीत में मैं ही रचना करे हूँ। बाकी 10% इधर उधर से थोड़ा बहुत करके ले लेता हूँ गीत ला। भैया, गोठ बात तो जारी रही, हमन कहाथन एकाध ठन अउ गाना सुन लेतेन करके, तो मोबाइल में कतेक गोठियाबो, ओला सुनबो कि बलगी बाजा ला सुनाहू? हाँ, ठीक। ये का है कि मोबाइल में कतक गोठियाबो, एक प्रेम गीत है, ओही ला सुना देत हूँ मैं। मोबाइल मा कतक गोठियाबो, चल रे हम दुनों भाग जाबो। मया करे हन कोई गुनाह तो नहीं, मया करे हन कोई गुनाह तो नहीं, अरे छुप छुप के कतक गोठियाबो, चल रे पगली दुनों भाग जाबो। ये मया गीत है। मया गीत है। हाँ। क्या बात है भैया। अब तक के आप मन कतेकन गाना गाए हो, कैसन कैसन प्रकार के गाना है? गाना मोर ज़्यादा नागपुरी स्टाइल में भी रथे और नागपुरी स्टाइल में गीत आथे और जोनो हिट कलेक्शन सोचथन हमन कि अभी का चलत है और कैसे गाना चाहिए, वो गाना गाथन। और पहले ये भी मैं गात रहे हूँ मैं। अब मोर खुद के एक चैनल है, सम्राट म्यूजिक छत्तीसगढ़ चैनल। जी, जी। ओमे मोर गीत आथे और तीन, चार, पाँच ठो बढ़िया आशीर्वाद मिले है गीत मन ला इस चैनल में। जी, जी। चलत है मोर। बिल्कुल भैया, आप मन अपन परिवार के बारे में बताते हो, कहाथन कौन कौन रहिथो परिवार में, के झन आप मन के बाल बच्चा है, ओला थोड़ा बताते हो दर्शक मन ला। बहुत बढ़िया दिलीप भाई, आपसे मिल के तो खुशी लगत है। बाकी जनता जनार्दन ला भी बताते हुए खुशी लगथे कि अपन के परिवार कैसे है। जी। और कोनो आदमी जबरदस्ती नहीं बताए। नहीं बताए। आप पूछत हव तो बतात हव, मोर का है, अभी उम्र भी बहुत ज़्यादा है, पता नहीं चलत है। जी। सर्विस तो मोर 31 साल हो चुके है। हाँ। और मोर अभी चार बच्चे हैं। तीन लड़की है, एक लड़का है। तो बड़े लड़की बीएएमएस डॉक्टर है और लगे नहीं है, बाकी पढ़ाई करके अपन प्रैक्टिस चालू है। जी, जी। और दूसरा सिविल इंजीनियरिंग है दूसरा बेटी। तीसरा बेटा अपन साथ रथे, यूट्यूब चैनल देखथे और वो एक ट्रक के हमर बिजनेस है, जी, जी। ओला देखथे और साथ में ही रथे। और छोटे बेटी एकदम छोटे है, अपन घर में ही रथन। जी। और एसईसीएल कॉलोनी अपन खरसिया क्षेत्र में है, वहाँ हमन रथन परिवार सहित। बाकी गीत संगीत इतनी दौर बहुत ज़्यादा कोरबा आना जाने लगे रथे। लगे रथे। हाँ, जी। हाँ। कई झन ये सोचथे कि कोरबा के ही है, बाकी कोरबा में मोर आना जाना लगे है, बाकी रहन सहन रायगढ़ जिला में ही होथे। अच्छा जी, बहुत झन मन ला ये चीज मालूम नहीं होही, सही बात है। हाँ, ये बहुत आदमी कोरबा ही के करथे, तो हमन विचार है कि हमन ला कोरबा में ही बसना है, ऐसे हमर एक विचार है। कोरबा में ही बहुत सारा काम होथे हमर। जी, जी। भैया, मैं कहत रहूँ एक ठन अउ गाना सुना देते हो करके, तो हमर दर्शक मन ला एक ठन अउ गाना सुनाते हो कहत रहूँ, फिर इंटरव्यू ला आखिरी करते हैं। हाँ, ठीक है। का है कि सम्राट म्यूजिक छत्तीसगढ़ में अपन लिए मैं मेहनत करत हूँ, तो ओमा एक गीत है, बढ़िया गीत है, अभी चले रहिस हे, कहाँ जाबे रे मोंगरा, कहाँ जाबे रे, मोर ले मयारू टूरा कहाँ पाबे रे। बिल्कुल भैया। हाँ, तो कहाँ जाबे रे मोंगरा, कहाँ जाबे रे, मोर ले मयारू टूरा कहाँ पाबे रे। एक अच्छा गीत चलिस, ओकर बाद फिर बढ़िया एक ठो और गीत आहे, पागल पागल रे, पागल पागल, पागल पागल रे, मैं हो गए पागल। दिलीप भाई, का है कि गीत तो बहुत सारा है। सारा है जी। हाँ। जी भैया, आप मन के चाहने वाला, मतलब आप मन के गीत संगीत ला जो मन पसंद करथे, ओ मन ला आप मन का कहना चाहो आखिर में? सब चाहने वाला हाथ जोड़ के मैं विनती करत हूँ कि संगी हो, संगवारी हो, मैं बहुत बड़े कलाकार नहीं हूँ, एक छोटे कलाकार हूँ और आप सबके आशीर्वाद, आप ही सब मोला उठाइहा। सम्राट म्यूजिक छत्तीसगढ़ ला लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहा। मोर से जैसे भी बनही, आप मन एक कलाकार के रूप मोला दे हव, मोर से जैसे बने आप तक मैं परोसबे करहूँ। जैसने भी बनही मोर से, आप सब एक आशीर्वाद मोर ऊपर लगाए रहिहव। बस यही आशा, यही विश्वास के साथ आप सब ला मैं पुनः जय जोहार करत हूँ, नमस्कार करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भाई, धन्यवाद। तो संगवारी हो, एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।